रामचंद्र स्वामी की। हे, तेरे कहाँ के? ओइसने जय बोलाथे। कैसे हो गए? जय हम बोलाथन। अच्छा। मोला गांव के मन कीमत करके लाथे। अच्छा, इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। कि ये हाथी गोर्रा वाले मन तोला जय बोलाय बर कीमत में लाथे। कीमत करके लाथे। ए, मैं हा उधोसक भैया मन ला कीमत करके लावत देखे हूँ। हाँ। इतना जोरदार जय बोलाथस। हाँ। कि तोला कीमत करके लाय हे। हाँ। ले तोर लफड़ा देखथों मैं तोर। देखो मेरे छोटे छोटे नान नान बच्चों। अच्छा। जोर से जय बोलना। एकदम जोर से। वो भी ताली मार। ताली बजा के। बोलो, बोलो। काबर नहीं बोलो? अरे आघू पीछू कहीं कहबे त बोलही कि बस बोलो बोलो कहे मोह। अरे हाव रे। अउ रे कथे। बोलो। बोलो। बजरंग बली मैया की। मैया की। काय? का कहाथे? मोला गांव वाले मन कीमत करके जय बोलाय बर लाथे कथे। हाँ। नहीं, असने जय बोलाथे। दुनिया ह बजरंग बली भगवान की जय कथे, त ते मैया कथस, बात ह जमथे। तोर समझई में फरक हे। काला समझई में फरक रही? मैं का बोले हों? बोलो बजरंग बली ओकर मैया की। कुकुर असन घुस ले भुलक दिस। हाँ। याने to in one. To in one. Anjani पुत्र पवन सुत हनुमान की जय। बहुत जोरदार जय बोलाय संगवारी। हाँ भैया। देख संगवारी शिव कुमार। हाँ। का किस्मत में कमाएन। हाँ भैया। ए मानुष तन ला पाहन। पाहन मोर भैया। अहो कृपा प्रभु राम के। राम के। ए दुनिया दाई ददा के दर्शन ला पाहन। पाहन मोर भाई। भैया शिव कुमार। हाँ। तोरे अस ज्ञानी मन कथे। का कथे मोर भाई? जय गणेश मंगल करना। मंगल करना। जय गणेश मंगल करना, विघ्न विनाशन हार जी। हार जी। सकल मनोरथ सिद्ध हो, पूरन हो। ऐ जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। ऐ जगत जननी जगतारन दाई। जगतारन दाई। सकल हरन भूमि भार जी। भार जी। लज्जा मोरी राखियो भवानी, भरे बीच दरबार। तो भरे बीच दरबार भवानी, तुम्हें आज मनाऊं मैं। मनाऊं मैं। आके कंठ बस जाओ मोरो, तो राग छत्तीसो गाऊं मैं। ए भाई शिव कुमार, किसी न किसी तरह हमर दाई ददा मन से भेंट मुलाकात होगे। ए भाई शिव कुमार, ए शिव, शिव, खिसियानी लग जाथे यार। गोठ बात के जान मोला इच्छा नहीं हुआ है। अरे हाथ तो लगा। अरे लग दूंगा आज। अरे मार डाल बे। अरे! बात के अभी लोग लइका के मुड़ी कान ला फोड़ दे रहिते अभी। सफा बिगाड़ दे हंव का। ए काला बिगाड़े हंव यार? कोन जनी मोला का दे रहितिस। अच्छा। मोला का कहे रहितिस। अरे। जाके दूनों ठन हाथ में लमाए रहे हंव। अरे, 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 अरे। मोला देने वाला रहिस हे। आहा। अउ का हे? हाँ। कस यार? हाँ। ते कहाँ गे रहे जी? भैया मदन। हाँ, हाँ। ते भगवान के भजन में लगे हस। हाँ, हाँ, हाँ। मैं भगवान के ध्यान में लग गया हूँ। अरे, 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 अरे। रामचंद्र के शरण में पहुंच गया हूँ। अच्छा, तो ते देवलोक चले गे रहे। हाँ भैया। का किस्मत पाहस मोर भाई। मस्त दूनों ठन हाथ ला लमाए रहे हंव। लमाए रहिस हे का? मस्त मोला देने वाला रहिस हे। अरे, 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 अरे। सफा ला बिगाड़ दे। कस रे? हाँ। ते कामे गे रहे भाई? सपना में। सपना। अरे सपना सपना होथे। हाँ। भाई कोई ऐसे सपना देख, हाँ, हाँ। जे जिंदगी में साकार हो सके। ऐसे? भैया शिव कुमार। हाँ। देख, ए दे, ए दे बइठ के कइसे हाथ गोड़ ला सकेल के टुकुर टुकुर ताकत हे तोर मुंह ला। ए मदन। हाँ, हाँ, हाँ। तभे च मैं आहंव तती जान के देखत हाँ, हाँ जी। ए मन सब बइठे हे यार। बइठे हे भैया। मस्त बइठे हे। हाँ जी, हाँ जी। बइठे हो, बइठे हो, बइठे हो। बइठे रहो, बइठे रहो। या। एक आध झन ला चिन्ह डरे का रे? या तहू मन बइठे हे। बइठे भाई, बइठे दादा। बइठे हो, बइठे हो, बइठे रहो, बइठे रहो, बइठे रहो। फेर ये बताओ, बिना डब्बा कइसे बइठे हो? कइसे बइठे? काय? मैं तोला पूछथों। हाँ। हैं, ये लोटा डब्बा ल गोठियाही कहिके बलाए हे, ओतका दूरिहा ले। हाँ। भाई, कोई ऐसे बात बता, हाँ, हाँ। जेला मैं सुन सकों, वो ददा मन सुने, वो दाई मन सुने, वो भाई मन सुने। हाँ। कोई ज्ञान ध्यान के बात बता, कोई आध्यात्मिक बात बता ना जी। अच्छा, त ते रामायण के बात कहत हस? ए, अभी ठउर ल पाए। ओकर मैं टीकाकार हूँ। नहीं, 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 तोर चंदन ला देख के लगत हे ते टीकाकार हो। ओकर मैं टीकाकार हूँ। देख भाई, हाँ। इहाँ बड़े-बड़े विद्वान, बड़े-बड़े ज्ञानी और बड़े-बड़े टीकाकार बइठे हे। हाँ। बने साफ-साफ शब्द में बताबे, नहीं तो चार झन में हिनता झन करवाबे। अइसे? हाँ। भैया मदन, हाँ, हाँ जी। भगवान के भजन करे बर पड़थे। करथे भैया। दूनों ठन हाथ ला जोड़े लगथे मोर भाई। जोड़ लेंव संगवारी। दूनों ठन आँखी ल बंद कर ले मोर भैया। वाह, आँखी ल घलो रे। त फोकट में होही रे। ए भाई, कथा ते बंद कर देंव। एक ठन गोड़ ला ऊपर कर ले मदन। ए दे, उठा लेंव भाई। अब दोनों गोड़ ला उठा ले। दोनों गोड़ ला। कोन ह दोनों गोड़ ला संघरा उठाही, नान जात? हम उठाथन। ए, मैं हा रामदेव बाबा ला टीवी में हाँ। मुड़ी ल तरी मड़ा दे रथे, वो हाथ गोड़ ला ऊपर ती टांगे रथे। मोर चेला हे बेटा। अरे बाप रे, रामदेव बाबा तोर चेला हे? मोर चेला हे। अरे, अरे, मोर से बड़ा गलती हो गे रे संगवारी। देखो, देखो, देखो। देख लेव। हाथी गोरख मन देखो। देख लेव, देख लेव। रामदेव बाबा गुरु पहुंच गे। पहुंच गे, पहुंच गे। दूनों गोड़ ऊपर। गोड़ ऊपर। दूनों हाथ ऊपर। हाथ भी ऊपर। मुंडी भी ऊपर। मुंडी। अब भी करके दिखाता हूँ। देख लेव, अइसन मौका नहीं मिले बार बार। देखो, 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 देखो। देख लेव, देख लेव। नहीं दिखत ते मन खड़े हो, देखो, देखो, देख लेव। देखो, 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 देखो। इतना भड़का हे, हाथ भी ऊपर, हाँ। गोड़ भी ऊपर, हाँ। मुड़ी भी ऊपर। हाँ। अउ ये हे जी। एकर नाम ला ले रहे हो का जी? रामायण के बात भैया। रामायण के बात बता। हे। हाँ, हाँ, हे। ला, ला, ले। ला, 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 ला। जय हो, जय हो, जय हो, जय हो। ला, ला। हरे, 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 हरे। ला, लू, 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 लू। हे। मैं हा रामायण के बात ला बतात हे, कहीं बन कान देख सुनत हूँ। त ला ला लू लू लू। हे! ए का लू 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 लू? अरे मैं सुरा ल धरत हूँ। अरे सुरा नहीं रे, सुर, सुर। हाँ, सुर, सुर। हाँ, सुर। रामायण के बात हाँ, भैया। रामायण के बात हे। अरे देखा हे पहली बार। जय हो, लाइन में लगे, लाइन में लगे। रामायण के बात हे, दाई ददा। रामायण के बात हे। अरे देखा हे पहली बार। वाह, वाह, वाह। साजन के आंखों में प्यार। देखा हे पहली बार, साजन के आंखों में प्यार। देखा हे पहली बार, साजन के आंखों में प्यार। ये रामायण के बात हे। ले, अभी मैं चौपाई भर बोले हूँ। अउ बाँचे हे रे। त ओकर टीका ल बताए नहीं हूँ। मैं हर रामायण के बात ल बतात हे, कहिके मैं कान देख सुनत हूँ। हाँ। त ये का हे? ये बता, ये कौन से कांड के बात हे बोल? अरण्य कांड के बात हे। अरण्य कांड? हाँ। कइसे होइस बता? जब राम लक्ष्मण ला 14 वर्ष के वनवास होइस। वो हम कथा में सुने हन जी। राम लक्ष्मण सीता मैया हाँ, हाँ। वैराग्य के रूप लेके जंगल में 14 वर्ष के लिए वनवास चल दिस मोर भाई। गे रिहिस, गे रिहिस। पंचवटी बना के रिहिस मोर भैया। रिहिस, रिहिस। अब वो डहन ले कोन आथे जानथस? कोन आथे बता? तोर दाई डउका। आंय बांय कबे देखबे नहीं तो। भाई, ओला त मैं बताहूँ। हाँ, तो बता ना जी। बीच में मुंह मार देथस। हाँ, तो बता ना भाई। वो डहन ले कोन आथे जानथस? कोन आथे? रावण के बहिनी सूर्पनखा। कइसे होइस? रावण के बहिनी सूर्पनखा अपन राक्षसी रूप ला छिपा दिस भैया। राक्षसी रूप ला छिपा दिस। अउ एकदम 16 साल के कन्या के रूप ले लिस। माँ कसम। हाँ। एकदम 16 साल। हाँ। गऊ। गऊ। अब वो कइसे दिखे भाई? ओ, एकदम बम दिखे। ये बता रे, हाँ। ते सौंहत देखे रहे? नहीं, सुने रहे हूँ। सुने रहे हूँ, कथे लफड़ा हे। तो वो जगह किहिस मदन। हाँ, हाँ। तो सब पुरुषा। वाह, वाह, वाह। नमो समानारी। हरे, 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 हरे। यह संयोग विधि रचे विचारी। जय हो, जय हो। तोर जइसे नारी। ए, नहीं। ते मोर रहला को धामा। नहीं, नहीं। मोर जइसे नारी। हाँ, तोर जइसे नारी। अउ तोर जइसे मर्यादा पुरुषोत्तम राम। वाह, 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 वाह। कोई दुनिया में नहीं कि भैया। अइसे बोलिस। ते उही जगह बात हे। अब कइसे होइस भाई रे? देखा हे पहली बार, देखा हे अरे नहीं रे। पहली बार। अरे नहीं रे। सुरपनखा के आंखों में प्यार। छी, ये टूरा काला खाय, बिच्छर बिच्छर मार। अंधरा, सारे मुंह कान ला जुठार के बना दे। अइसे कहा है भैया। बिल्कुल सही बात बोले शिव कुमार। हाँ। चाहे उल्टा रहे, सीधा रहे, ते राम के नाम तो लेवत हन। लेवत हन मोर भाई। हाँ, हाँ, हाँ। उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्मा समाना। कइसनो करके भगवान के नाम ल लेवत हन भैया। भाई राम राम कहस या मरा मरा कहस, हाँ। नाम तो भगवान के लेत हन भाई। लेवत हन मोर भाई। इही ला कहे संगवारी। हाँ। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। वाह भैया। तुलसी तुलसी सब कहे, तुलसी बन के घास। हाँ। हो गई कृपा प्रभु राम के, तो बन गए तुलसीदास। वाह भैया। गोस्वामी तुलसीदास जी रामायण के रचना ल करत एक शब्द बोले। का बोले मोर भाई? तुलसी तनु खेत है, मन बच कर्म किसान। किसान। पाप पुन दो बीज भये, बोवे सो लुए निधान। वाह भैया। संगवारी, हाँ। 84 लाख योनि ला भटक के मानव तन ला पाहन भैया। पाहन मोर भाई। ये जीवन में अच्छा कर्म, अच्छा धर्म कर लेबो। कर लेबो। तब हे एक मुठा माटी के आसरा बने रही मोर भैया। बड़े बड़े संत और बड़े बड़े तोरे जैसे ज्ञानी मन किहिन। हाँ भैया। माटी हे रे। माटी हे मोर भैया। ए, चोला माटी हे मोर भाई। माटी हे जी। हो, वाह भैया। माटी हे ना। बहुत जोरदार भैया। माटी हे जी। भैया। भैया। हाँ। अजी एला कहिथे कंचन काया। एला कहिथे कंचन काया। छुछा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी हे ना। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी हे ना। ओ जनी अधरतिहा बसकही, ओ जनी अधरतिहा बसकही, ओ जनी रात पहाती हे ना। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी। एला कहिथे कंचन काया, छुछा माटी हे ना। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महूँ विश्व विजेता। रावण कहे मोर सोने के लंका, अजर अमर महूँ विश्व विजेता। आगी पानी मोर बूता करैया, राजा 33 कोटि देवता। आगी पानी मोर बूता करैया, हर आगे 33 कोटि देवता। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती। 1 लाख पुत्र 1.25 लाख नाती। भैया शिव कुमार। हाँ। रावण जैसे महाप्रतापी राजा, घमंडी राजा, 10 शीश कट गे, 20 भुजा कट गे। भैया, सोने के लंका जल के राख हो गे। 1 लाख पुत्र, 1.25 लाख नाती में घर के डीही में दिया बरैया नहीं बचिस। नहीं बाचिस। ये जीवन मुफ्त में मिले भैया। हाँ मोर भाई। एकर सदुपयोग करन। हाँ। तभे ये जीवन सार्थक हे। हाँ भैया। अजी एला कहिथे कंचन काया, छुछा माटी। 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 दे, आवत हे, आ ले, आ ले, आ ले। कीरा कीरा हो तनी ला जा तनी। हाय, हाय। लहा ले, लहा ले, लहा ले। हीरा कीरा हो तनी ला जा तनी जी। हीरा कीरा हो। राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला। राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू। राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू लल्ला जतन के, राखे रहू। कइसे होगे? मदन, मदन, मदन। का जाथे? मिल गे, मिल गे, मिल गे। का जी? जिसको मैं चाह रहा था, मिल गे। काला बताबे तब? मैं हा 6 बजे कहा हूँ, हाँ, वो तो ठीक हे। ओला पूछत हों, ओला पूछत हों। काला? ओतिक जान के आहा तुंहर गांव में यार। हाँ, हाँ। कम से कम एक आध पो जुगाड़ कर। ए! ते हमर गांव ल अइरे गइरे समझ गे का रे नान जात। हाँ। अरे पौवा तो दूर, अरे ओला तोला देखना नसीब नहीं होय बतात हों। अइसे? हाँ। मगर मोला त मिल गे। हमर गांव में प्रबंध हे कटकट ले। ए बाई का कहाथे? कइसे कहिस हे? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। ए, हाँ। ये बाई ओसने कइसे? ते सोझ बाई पूछ के आ नी, तब भी कभी बइठका सकेलहूँ मैं। ते अइसे कर। कइसे करूँ? तीन ठन अंडा छिलका बनवा। अंडा छिलका? अरे अंडा छिलका नहीं यार, अंडा चीला कथे। अंडा चीला? हाँ। अउ दू ठन तोर मोंजा लान। मोंजा? अरे डिस्पोजल। हाँ, डिस्पोजल। तहन कइसे कर? अउ मैं एक हाथ फिलात हूँ। तहने? दूनों कका भतीजा मार। ए, तोला पीना हे, जा तोर मुख ला टार, अउ ते उइडा जा, पी अउ मर। वो कइसे नहीं देगा? अरे काबर दिही, गांव में प्रबंध हे बाबू। अरे फोकट में नहीं, पैसा में देगा। अरे पैसा के कोई फोकट में नहीं दे। अभी मांग के लाता हूँ। देखो मैं तोर से खिला। ऐसन चीज को मांगने के लिए हिसाब से चिल्लाना पड़ता है। त जी। हाँ। ए, ओ। आओ, आ। ये बाई भैरी हे, तइसे लगथे। नहीं, नहीं, भैरी ऊंचा आवाज सुनथे। ओ। आई, आई, कोन ए दाई? ना तो मोर चिन्ह हे, ना तो मोर पहचान हे। अभी मोला कइसे बोलाथे कथों? चुप्पे ते बे, चुप्पे। ते कइसे कहा गोठा के खा पी डरे हस का गा? चिल्ला मत ना वा। त चिल्लाऊं नहीं, कइसे करूं? जब लाइन लगही, तेन नहीं सकबो। हाँ, बता। लाइन लगही का? हाँ। ते दूसरा ला 90 के 100 में देत होबे भाई। आई? मैं 130 रुपया दूं। बताओ, अभी कतर कइसे हमर गांव में आके रेट ला बढ़ा दिस तफाक से। फेर देबे तेला कोनो मत जाने। मत जाने। तोरो इज्जत बन जाए। बन जाए। मोरो इज्जत रहि जाए। रहि जाए। अई त मैं तो पैसा कइसे करूं गा? अभी कहाथस नहीं वो। अई का कहाथों? राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव मंद ला जतन के, राखे हंव। अई बाते मंदार बात करथस गा? एक अथी देबे। तो खर्चा लगेगा के? दारू गुण ला जानत नहीं हे। अई ले तो बता। दारू गुण ला हम जानथन। हाँ। दारू पिए से हंसत ला रोवाथे। रोवाथे, रोवाथे। रोवत ला हंसाथे। हंसाथे। बड़े बड़े देसी मुर्गा सुहाथे। वो पार ला नहीं जाने। कहा नहीं? अउ एक कन कोई लिमिट ले ज्यादा होइस नहीं, घर में जाके अपन बाई ल नंगत। हाँ, मैं नहीं जाता त जानत हों, हाँ। अइसन में तहूँ पियत होबे। तोला लाज नहीं लगत होही। अई मैं देखे ती बात ला बतात हों गा। कहाँ, कहाँ? कहाँ कर, ये ज्यादा दिन की बात नहीं, आज जी की बात हे गा। हाँ। मैं सांझ को मड़ई घूम के आत रहेंव। हाँ। एक झन दरुहा मार नंगत पिए रहय, कहीं के होस नहीं रहय। अरे, अरे, अरे। अरे। अई वो तो सड़क के तीर में एकदम चित्ता सुत गे रहय गा। वाह, चित्ता? हाँ। चित्ता काला कथे यार? हाँ, मैं जान डरेंव वइसे चित्ता अइसे। नहीं जाने तेला जनवात हस दुनिया ल बहिर। अई यार कहा मुँह ल फाड़ रहय गा। वो, अइसे? अउ मासी मन ह ओकर मुंह में से निंगत रहय, निकलत रहय, निंगत रहय। करलई हे गा, पियइया मन के गा। अउ तहान वो। सीटर गा वो पल बता निभा। हाँ, बता, बता, बता। बता दे, बता दे। हाँ। अब एक ठन काकर कुकुर ओ डहन लेइसे गा। हमर, हमर। अई तुंहर ए? हाँ। अई वो दरवाहा सुत रिहिस तेकर तीर में गिसे गा। अई ओकर गाल ल अइसन चांटे गा, अइसन चांटे। तब ले ओकर कोई होश नइ रहय गा। छी! कोई दूसर दरवाहा नोहे बाई, इही हरे। आज हमर गांव में खलारी मेला के नाम से नाचा होना हे कहिके, बिहने ल पीना चालू कर दिस। पियत पियत लहस गे, गतर नी चलिस, सड़क कर जाके ढलंग गे। एकरे करिया कुतरी एकरे पीछू पीछू किंजरथे। उठ न मालिक उठ कहिके मुंह ल चांटना चालू कर दिस। ए बाई, काय गा? ते कहेस ना, मैं दारू पीना छोड़ दे हूँ। अई बने करेस गा। अरे पीना तो दूर, वोला छीना भी पाप हे बाबू। एक नंबर बात बोले भाई, दारू सीना पाप हे, पीना कोई पाप नहीं है। कोई पाप। लालच लगे हे गा। लालच लगे हे। अरे कुकुर ह गंगा जही त पथरी ल कोन चांटही रे? हम चांटबो। हम नास होतिस ते। अई आ तो गा। ओए। अई आ तो गा। ये बाई ह त मोला बलाथे यार। बस, बस, किस्मत खुल गे बाबू जा। लगथे काला म दाल हे। अरे दाल में काला रे। ए, काय? अई काय कथस गा? हाँ। वत्ती जान के मैं तोर से गोठियात हूँ। हाँ, हाँ। अइसे लगथस, मैं तोला कहाँचो देखे रहे हूँ का? ए तेरे। एकदम चीन पहिचान अस लगथस गा। ओह त मिठाई जोरही रे। अई त ते कोन गाँव रहिथस गा? तहन तोर के झन लइका हे गाँव से कही, हैं? मोर तो दू झन हे, तब ले एको झन हे कही। बता दे, बता दे, बात बन जाही त बनी जाही। ते मोर गाँव के नाम ला पूछथस वो। हाँ, हाँ। ये दे, राजनांदगांव बर ले जाबे ओ। अई राजनांदगांव गा। डोंगरगांव बर ले आबे ओ। हाँ। दोनों के बीच में रथों ओ। अई कहाँ रथस गा? मैं घोरदा रथों ओ। घोरदा, घोरदा, घोरदा। ये दई, ते नांदगांव अउ डोंगरगांव के बीच के ढोरगा म रथस गा। त ते ढोरगा म रथस त काला खाथस पीथस रे? केकरा मेचका रे? हैं, ये बतइया ओसने हे, वो पुछइया ओसने हे। अई मैं तो बने केहे हूँ का? अरे वो ह घोरदा कथे त ये ढोरगा म रथस गा, ढोरगा म कथे। ये दई, ते घोरदा रथस। त भैरी पोथी। अई ते शिव अस का बेईमान नहीं तो। हाँ, मैं शिव हूँ, शिव। जब तक शिव हे, तब तक जीव हे। अरे, जब तक शिव हे, तब तक जीव नहीं रे। जब तक ये जीव हे, तब तक ते शिव हस, नहीं तो काली परोन दिन मर जबे बाबू, मसानगंज में लेके भूंज दिही, हाड़ा गोड़ा ल धर के तोर नंदिया म फेंक दिही। फेंक दिही का? हाँ। अरे, तोर सरमेती कोन गाँव रथे गा? ए, मोर बड़े टूरा हे। ए, लोहस ना। सोझ बाय गोठिया बता। ए, मदन, ए, मदन। अई? कोन गाँव के गा? हज्जू टोला। हज्जू टोला। अई वह बाजार चिल्हाटी करके गा? हाँ, हाँ। ये दई मैं कोन ए कहत रहेंव गा? नहीं, मदन ए। हाँ। त ते कहाँ जात हस? अई मोला किही गा। हाँ। मैं जात हूँ मंदिर, भगवान के पूजा करे बर, वाह, वाह। ये शरीर के उद्धार करे के। वाह, वाह। हरे राम, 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 राम। जग पसारे जग जननी कहाए, कहाए। भोग करत सब नारी। नारी। पूजा पाठ में देवी कहाए, भोजन पुरसे महतारी। हमू मन ला संग लगा ले दाई। अई का? बहुत सुंदर। चला मोर संग में तहू मन मंदिर तक गा। चल देबो। अई सुनत हस? हाँ। अई काया। हे तोरे छाया, होवे तोरे चड्डा। हैं? अरे शरीर रूपी काया। हैं? शरीर रूपी काया कथे, काया। काया? काया, काया। अरे मैं छाया सुने हूँ। तोला छाया वइसा नहीं कहँव गा। हाँ। ये हमर शरीर ला काया कथे भैया। काया, हाँ, काया। हाँ, मिल कहत हँव गा। हाँ। अई काया। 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 हवे अनमोल भैया। वाह, वाह। अनमोल हे भैया हो। राखव रे जतन। हवे अनमोल भैया, राखो रे जतन के काया। हवे अनमोल भैया, राखो रे जतन के। अइसना थे। हाँ। हम सब ये माया में भुला सब माया में भुला हाँ। ये मोर दाई ये, ये मोर भाई ये। ए मन सब मोर नाती ये, ए मन सब मोर नतनीन ए। हव गा। सब माया में भुला हन। हमला राम भजन में कोई मन नहीं है। हाँ। अई काया। ए काया, काया। हवे अनमोल भैया। ए काया अनमोल है बहिनी हो। राखव रे जतन के। हवे अनमोल भैया, राखव रे जतन के। काया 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 हवे अनमोल भैया, राखव रे जतन के। ए सियान दाई।